संगवारी हो, हमर रिजू व्लॉग में आप मन के एक बार फिर से स्वागत हे। अउ हर्षु ला ना रात में ना हिमानी ह मार दे रहिसे, ओकरे बर हर्षु ह ना आज अभी ओला मारत हे। रतिहा ओकर ये दे घाव हो बिचारी के ये दे मुंह में, तेला ये लात में मार दे रहिसे, एढ़ा बेढ़ा सूत के। त हर्षु ह रात में उठ के रोवत रहिस ना, हर्षु रोवत रहे ना त? हाँ, कहत रहिसे। हाँ यार, रोवत रहिसे, मोला पता नहीं है कहत हे। मोला पता ही नहीं है, मैं सूत गे रहे। हाँ, सूत गे रहे, बिचारी ल मार ले हे अउ सुतात हे, गोड़ हाथ ला छेदका करके। त मोर बेटी के घउआ अभी छोड़ने वाला हे, पाकत हे, पाक जही तहन फूट जही। तहाँ ले पिरात रहिसे ओ दिन का। अउ हमर हर्षु हिमानी के स्कूल खुलने वाला हवे, अउ 1 तारीख के जही मन स्कूल ना हर्षु? अउ कौन पढ़ाई लिखाई करही जी? अउ तो चला संगवारी हो, पेट में अब चूहा कूदत हवे, त हमन ह ना आज पताल के चटनी बनाबो। अउ इहाँ तो चूल्हा उल्हा है नहीं है, त हमन ह गैस में ओ पताल हवे ना, पताल काला कथे संगवारी हो, जानत हा, टमाटर ला। तो संगवारी हो, ओकरे हमन ह चटनी बनाबो, अउ अभी वही में खाबो। तो चलो हम लोग चलथन। तो संगवारी हो, ये दे मैं ह पताल ला भूंजत हंव, अउ इहाँ तो चूल्हा उल्हा है नहीं है, तो इमा भूंजे बर पड़त हे मोला। अउ जो हमन ह चूल्हा म भूंजथन, ओकर बात कुछ और रथे, लेकिन काय करबो, अब इहाँ गैस हे, तो गैसे में ही भूंज लेथन। त पहले भूंज लहा, तेकर बाद एला मैं चटनी बनाहूँ। त संगवारी हो, एला भूंज के फिर से मिलथन आपसे। त संगवारी हो, एदे मैं ह मिर्चा ले लेहा, भूंज लेहा ओला, मिर्चा ला, अउ नमक अउ लहसुन ला छील के एला हमन ह अच्छे से कूट लेबो संगवारी हो, ऐसे। ए दे पताल हेवे, त पताल ला मैं ह अच्छे से भूंज ले हंव। अब एला अच्छे से इसने गोल लेना हे। अरे, अब हमन ह एला एमा कर लेबो। तो संगवारी हो, इसने हमन ह गुड़ लेबो। तो संगवारी हो, ये दे मैं ह चटनी ला गुड़ ले हंव, अब एला हमन खाबो। संगवारी हो, हमन ह अब खात हन भात अउ पताल के चटनी के संग ये दे। अउ अब हमन ह वीडियो ल यहीं पर एंड करबो, काबर कि हमन खात हन। अउ हमर वीडियो आप मन ला अच्छा लागिस होही, लाइक कर दे, हमर चैनल पर नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दिया, कमेंट कर दिया। फिर मिलबो अगले वीडियो में। बाय बाय।